मोको पेट दुख रहो, सो मैं का सूतबे चलूं? अरे जा कह रहो, तनक पैसा लग रहा, पैसा दे दूं। अरे ते पैसन की तो ते पूछे नहीं, पैसा घरे एक भी नइयां। अरे जितेक हो उतेक दे दूं। अरे अबे जेब में है 20 को, देख 20 को लेने हों तो ले जा। और दियो। जय हो कक्का की। रुक, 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 रुक। काय की कह रहे कक्का? जा कह रहो, अगर तेरे टेम पे रुपया नहीं दे पाए तो हम तुम्हारी बहू को हरण कर लेहैं और हो सके तो ती बंदगिया भी जोत देहैं। अरे हाँ कक्का, हम ऐसो तो नहीं आन देहैं, तुम्हारा रुपया टेम से पहुंचा देहैं। हाँ बेटा, हाँ। काय कक्का, तुम्हारा मोड़ा का दिन में सूती रहत है का? अरे तुम जैसे नइयां, रात के हम तीन तीन खेत जोत रहे थे, कंटीमीटर पे जाके हपा गए, सो तनक आराम कर रहे। हाँ बेटा, सो, सो। काय पापा, तुमने भाई 20 को कितनी जल्दी दे दओ? अबे मैं मांगतो सो बिटको लोग उसको खेकड़ जातो। अगर कोनो की लुगाई कष्टा में हुए और अपनी देहरी पे गिड़गिड़ा रही हुए कि रामलाल दे दो हमें, दे दो हमें, तो हम उनकी दे कई मदद नहीं करें? हाँ पापा, कह तो सही रहे। अगर मोड़ियन ने हमसे कह दई कि जग्गू हमारो रिचार्ज खतम हो गओ, तो डरवाने तो परे है। लियो जी है रुपया, डारिया उनकी पोल में, डारिया, लियो, डारिया। नहीं रहे तो पापा। तो बेटा जी, मोड़ियन के चक्कर कबे छोड़े तुम? जब हमारे मूसर पे चपई पर जे, जब हम छोड़ें। पापा, जब तक तुम हमारो ब्याह नहीं करो, जब तक हम काऊ की ना काऊ की दीवार टोरते ही रहें। बेटा, अगर हमने तुम्हारो ब्याह कर दओ और तुमने लगा दई मोड़ी मोड़न की त्रेल, तो फिर अपन नु जगह है कम, फिर तो तनकई तनक बैठे, फिर हमारो का हुज्जे? अरे मैं जा सोच रहो कि हमारो ब्याह हो जाए और तुम नाती पोता देख जाए, तुम्हारो का भरोसो, तुम कबे लुढ़क जाए। का रे, जीते जीते लुढ़का है। चल कुआ पे भी हड़ैया डार दीजिए दवाई छिड़कने। चल। उठ से टिड़का दे दो, मर जाइए कहीं में। क्यों रे? हाँ पापा। मताई, रहो नहीं जा रहो, लातें दे रहो उसी। बस तनकई दूर रह गओ, तनकई दूर चले। बस तनक, चले, चले, चले। जन्म आधी रात भादों की रतिया। का हो गओ भौजी, जो किते जा रहे हैं? काल तो दिखा नहीं रहो, नौवां महीना चल रहा, 3-4 दिन बाद खुरकई ने है। काय भज्जा, फिर का होने? मैं का भीतरे घुस के देख आओ, वो तो अस्पताल ही में जाके पता परे का हुज्जी। अरे, मोय तो जा लगत तेरी बहू के मोड़ा होने। तोय कैसे पतो? का के जा साले अपने गांव की जनियन के मोड़ा ही मोड़ा हो रहा है, तो तेरी जनी के भी तो मोड़ा ही हुज्जे। अरे हाँ, सही कह रहो ते, जड़कारे में पेटीकोट फट गओ तो जरिया में बीत के। अरे हाँ, जरिया को कांटो टेड़ुआ वालो हुज्जे, सोई तो तेरी बहू को पेटीकोट फट गओ तो। कह रही, जब से लगो 1 घंटा को है ना, बोकरन की नाईं बक बक करबे, ती हम बता रहे हैं, तो लक्षण नहीं सिखाए। लक्षण तो बाप मताई ने पेड़ पेड़ के सिखाए, वो तो हम मोड़ियन के चक्कर में बिगड़ गए, ना मेरी बहू भी अबे पेट पकड़े होती। तो बाप से कहे हैं करवा ले ब्याह। अरे प्यार करना है तो माँ से करो, हर दिन लगेगा जशन है। उनसे का करने जिसके 70 खसम है। अरे तुम पे एकई छोरी तो पट नहीं रही, तुम का पटाओ 70, चल दूर खेल। बस कछुए दिनन की बात है, हम दूर ही खेलें, फिर तो सीधी कुंदी लगा के घंटन गोली चले। अब तुम रन दो, अपनी गली जाओ। इतने किधर जा रहे? तुम्हारी चड्डी फट गई थी, सो पास से लुआवे जा रहे। क्यों रे? अरे जा कह रहो, कहाँ जा रहे हो ते? अरे दवाई छिड़कबे जा रहे थी, मोड़ा कड़ गओ, घंटा खो गओ, हड़ैया डारबे कड़ गओ, तो सो हम जा रहे। अरे दवाई मवाई रन दे, मेरा सुनिया पाँव का भग रहो। का रे, ते का रे भिलसिया गओ सबेरे से बिटकुलुआ, हैं? अरे भिलसिया नहीं गओ, जो देख अखबार में, अपनो गाँव भग रहो। तुम्हारी बाप की बेल भग रहो। हमारे दादा हती नगदासी, सो बे भगी, और हम दादा हो गए, सो हम भग रहे। का रे भगत ही भगत रहे हैं, कहूँ जिंदगी निकाल पेहें के नहीं सुख से? अब तुम दूसरी गांव में रिज्जो, उठाओ अपना टीन टप्पा, निकलो। ऐसी तैसी निकलो, कछु बात हुज्जे तबहीं तो निकलो। अरे अपन क्षेत्र में बड़ी बड़ी फैक्ट्री बन रही और 2.5 एकड़ पे सरकार 56 लाख रुपए दे रही, जिंदगी भर करजो ऐश। घंट करजो ऐश, जी की पुनर्वास जमीन है, वो भग रहो। अगर तें भग रहो तो तें भग जा, अपनी लुगाई को हमनो छोड़ दीजो, फिर हम करें ऐश। अरे ए मादरलोल, तो लुगाई पे तो पहुंच गए नहीं, नहीं हम इत्तो बैठ दें। बिटकलुआ खग्गा, तें का पेड़े हम में, तुमने हमई पूर गई तो मेड़ पटा के रख दई। हाँ, ये न पटा दई, कल्लू का कर रहे? जब हम हल्के हते, सो तुमने हमई मेड़ पटा लई। साले अब पटाई तो हम तुम्हें पटा देहैं। अरे, तुमने भूल रहे, तुमने हमारी जगह पे लोन से ट्रैक्टर उठाओ तो, अब बे लोन वाले ट्रैक्टर को ट्रैक्टर ले गए और जगह की जगह ले गए। तुमने लोन भरो नहीं है तो अब हम तुम्हें मेड़े न पटाएं। कर लीजो का कर रहे। जब खोदी सो खोदी, अगर तुमने एक हाथ भी खोदी तो हम तुम में एक बीघा पेड़ देहैं। हाँ चल भग, अपनो काम देख। तें देख अपनो काम, तेने मुँह रोको तो के मैंने, साले एक सपाटा में मूत दे। हाँ, चल, चल, चलो, चलो यार। अच्छी है पिसी, पेड़ुआ खेत की अच्छी पिसी भाई। वो जो बाप अबे नो नहीं है, मर जाए तो ठीक हैगो। मैंने पूरे खेत में हरइयां डार दई कि बाप आहे सो दवाई छिड़क जे, लेकिन जो बिल्कुल मेरी बात मानते ही नहीं है, ना तो सुनते ही है। नेक आ जातो अबे से तो पूरे खेत में दवाई छिड़क जाती। ये अपने बाप को समझा लीजिए, गली में एड़े आ रहो तो वो मुँह से। सो का हो गओ? एड़े आ रहो तो वो गली में। एड़े आबे को तो देख ले, बाने ती लुगाई डरे आ लई। अरे लुगाई नहीं डरे आ लई, वो ते बाप गड़े गू खा रहो तो समझा लीजिए भाई, नहीं ये कदम पिंडिया बना दे। तुमने रे खको खको के हमा कुआ पैलंग कर लो, तुमने मोड़ी मोड़ा है नहीं ना, काय में लग रही तुम्हें इतनी माया? साले हम पूरे गांव की जगह कोल कोल के बेच देहैं, फिर बैठ के खाएं, काहे कि हमारा ना ही कोल आराम है। अरे जिते बुढ़ापे में उल्टे काम कर रहे, एक आध दिन लुढ़क जे, फिर कोले कग्गा तुम पिछवाड़ा। जिंदगी में तो को माई को लाल हाथ नहीं लगा पा रहो, मरवे के बाद का हमें गलगुल तीन बार खेलवे आने। काय? हमने सुनी हल्के में तुमने बहुत राई टोरी। अरे राई नहीं टोरी, और एक कछु टोरो। कोई तो बिटकोलो अन्ना आठे। अरे काका। भग मादरलोल। ते भग जा, चलो जा सीधा। मैं तो सही कह रहा हूँ, लड़ रहा हूँ। बाप को डांट लीजिए, बाप को। हाँ, बाप को नहीं डांटो, जी दे ते हमें अंटा में बिद जे, साले लेड़ा फेंक दे पिछाई। क्यों रे? ये फेंक